लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन के स्वागत हे खबर छत्तीसा म। त आवव खबर म आगू बढ़थन। 19.49 एकड़ म प्रस्तावित वेट टाइप कोल वाशरी, जेकर क्षमता 0.99 मिलियन टन प्रति वर्ष हे, जेन ग्राम पंचायत बेलमुंडी, सकर्रा, अमसेना, कोपरा, छतौना क्षेत्र म बनाए बर लोक सुनवाई रखे गे हे। ए कोल वाशरी के खुले ले क्षेत्र के पांच गांव के 178 किसान मन लिखित म विरोध अउ शिकायत पत्र कलेक्टर, एडीएम अउ पर्यावरण संरक्षण विभाग ल सौंपिस। ये क्षेत्र म messrs inspire industries private limited हे, जेखर पर्यावरणीय स्वीकृति खातिर लोक सुनवाई होइस, जेमा प्रभावित जम्मो किसान मन अपन-अपन बात ला आगू रखिस। दरअसल, एमा समस्या ये हे कि एखर ले फसल म धान, गहूं, तिवरा, सरसों के नुकसान होवत हे। कोल वाशरी ले निकलत करिया धुर्रा ह खेत के फसल म, पानी म अउ गांव बस्ती के घर म जानवर मनखे के स्वास्थ्य ला नुकसान पहुंचावत हे। सभी के विचार रिकॉर्ड किए गए हैं, अपने कार्यवाही विवरण में लिए गए हैं। इसी के साथ ही आज की जन सुनवाई संपन्न की जा रही है। ग्राम पंचायत मन के संख्या ल देखे जाए तो पांच ग्राम पंचायत आथे और यहाँ के मन आज पर्यावरण के द्वारा जो रखे रहिसे, पर्यावरण विभाग के द्वारा, कि यहाँ जो कोल वाशरी जोन हवय, क्षेत्रीय कार्यालय छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल बिलासपुर द्वारा आयोजित जोन रहिसे यहाँ लोक सुनवाई, एकर बारे में हमन जानकारी लेबो जनता मन से कि का समस्या लेके आज यहाँ इतना जन सुनवाई का रखे गए हे और का का समस्या लेके अपन आए हे। और बात करत हन हमन यहाँ के निवासी मन से, समस्या लेके का का आप मन के मांग रहिसे और का चीज के लेके आज रहिसे भाई? हमारा समस्या ये है कि कोयला डिपो जब से बने हे तो किसान भाई, जितना हमारे पांच गांव है, किसान भाई पूरा परेशान है और पूरा किसान परेशान होके पूरा धान खराब होथे, पूरा जमीन खराब होथे। ओकरे लेके ये जनसभा हमारे लगे रही। और जितना जी एसडीएम हो गए, जितना भी अधिकारी आए रहे, वो लीपा पोती करके चले गए। जैसे आप मन संतुष्ट है प्रशासन से? नहीं, नहीं, कोई नहीं है, गांववासी कोई संतुष्ट नहीं है। छत्तीसगढ़ पर्यावरण मंडल द्वारा जन सुनवाई रहिस हमर बेलमुंडी गांव, सकर्रा, अमसेना, छतौना अउ कोपरा के बीच म कोल वाशरी प्लांट लगे के, जेमा हमर प्रमुख समस्या रहिस कि पानी और ओकर वायु प्रदूषण, धूल धक्कड़ से, जेमा हमर पूरा धान काला हो जाथे। अब आज आइस हे इतना बहुत बहुत जनसंख्या में 178 लगभग आवेदन मिले हुए लिखित में। ये सब में आवेदन हम तो जमा करे हन, आ रहिस डिप्टी कलेक्टर, एसडीएम साहब आए रहिस। अब हमर सब आवेदन जमा होए हे, अभी रायपुर जाही, ओकर बाद दिल्ली पर्यावरण मंडल जाही, ओकर आए के बाद ये पता चलही कि हमर आपत्ति में मन कतका काम करथे, कि अधिकारी मन कतका खा पी के बैठथे। अब हमन ला तो गांव के जनता मन ला यही है कि एसडीएम कलेक्टर साहब मन आए रहिस, तो हमन ला उम्मीद है कि हमन ला हमार फायदा के बात मिलही।